श्री शिव ध्यानम्। ॐ डिं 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 कत डिम्ब डिम्ब डमरु पाणौ सदा यस्य वै। फुं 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 कत सर्पजाल हृदयम् घं घं च घण्टारवम्। वं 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 कत वम्ब वम्ब वहनम् कारुण्य पुण्यात् परम्। भं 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 कत भम्ब भम्ब नयनम् ध्यायेत् शिवं शङ्करम्। यावत्तोय धरा धरा धर धरा धारा धरा भूधरा। यावच्चारु सुचारु चारु चमरं चामीकरं चामरम्। यावत् रावण राम राम रमणं रामायणे श्रूयता। तावत् भोग विभोग भोगमतुलं योगायते नित्यस। यस्याग्रे द्राट द्राट द्रुट द्रुट ममलं टन्ट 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 टम्। तैलं तैलं तु तैलं खुखु खुखु खुखुमम् खङ्ख खङ्ख सखङ्खम्। डंस डंस डुडंस डुहि चकितं भूपकं भूयनालम्। ध्यायस्ते विप्रगाहे सवसति सबलः पातु वः चन्द्रचूडः। गात्रं भस्मसितं सितं च हसितं हस्ते कपालं सितम्। खट्वाङ्ग च सितं सितश्च वृषभः कर्णे सिते कुण्डले। ध्यानशिविर गङ्गाफले सिता जटा पशुपतेश्च नद्र सितो मूर्धनि। सोऽयं सर्वसितो ददातु विभवम् पापक्षयं सर्वदा। श्री शिव ध्यानम्। श्री शिव ध्यानम्। ॐ डिं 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 कत डिम्ब डिम्ब डमरु पाणौ सदा यस्य वै। फुं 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 कत सर्पजाल हृदयम् घं घं च घण्टारवम्। वं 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 कत वम्ब वम्ब वहनम् कारुण्य पुण्यात् परम्। भं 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 कत भम्ब भम्ब नयनम् ध्यायेत् शिवं शङ्करम्। यावत्तोय धरा धरा धर धरा धारा धरा भूधरा। यावच्चारु सुचारु चारु चमरं चामीकरं चामरम्। यावत् रावण राम राम रमणं रामायणे श्रूयता। तावत् भोग विभोग भोगमतुलं योगायते नित्यस। यस्याग्रे द्राट द्राट द्रुट द्रुट ममलं टन्ट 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 टम्। तैलं तैलं तु तैलं
कुकुकुकुकुकुमं खङ्ख खङ्ख सखङ्खम् डंस डंस डुडंस डुहि चकितं भूपकं भूयनालम् ध्यायस्ते विप्रगाहे सवसति सबलः पातु वः चन्द्रचूडः गात्रं भस्मसितं सितं च हसितं हस्ते कपालं सितम् खट्वाङ्ग च सितं सितश्च वृषभः कर्णे सिते कुण्डले ध्यानशिविर गङ्गाफने सिता जटा पशुपतेश्च नद्र सितो मूर्धनि सोऽयं सर्वसितो ददातु विभवम् पापक्षयं सर्वदा श्री शिव ध्यानम् शिव ध्यानम् ॐ डिं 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 कत डिम्ब डिम्ब डमरु पाणौ सदा यस्य वै फुं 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 कत सर्पजाल हृदयम् घं घं च घण्टारवम् वं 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 कत वम्ब वम्ब वहनम् कारुण्य पुण्यात् परम् भं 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 कत भम्ब भम्ब नयनम् ध्यायेत् शिवं शङ्करम् यावद्धोय धरा धरा धर धरा धारा धरा भूधरा यावच्चारु सुचारु चारु चमरं चामीकरं चामरम् यावत् रावण राम राम रमणं रामायणे श्रूयता तावत् भोग विभोग भोगमतुलं योगायते नित्यस यस्याग्रे द्राट द्राट द्रुट द्रुट ममलं टन्ट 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 टम् तैलं तैलं तु तैलं कुकुकुकुकुकुमं खङ्ख खङ्ख सखङ्खम् डंस डंस डुडंस डुहि चकितं भूपकं भूयनालम् ध्यायस्ते विप्रगाहे सवसति सबलः पातु वः चन्द्रचूडः गात्रं भस्मसितं सितं च हसितं हस्ते कपालं सितम् खट्वाङ्ग च सितं सितश्च वृषभः कर्णे सिते कुण्डले ध्यानशिविर गङ्गाफने सिता जटा पशुपतेश्च नद्र सितो मूर्धनि सोऽयं सर्वसितो ददातु विभवम् पापक्षयं सर्वदा श्री शिव ध्यानम् श्री शिव ध्यानम् ॐ डिं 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 कत डिम्ब डिम्ब डमरु पाणौ सदा यस्य वै फुं
फुं फुंकत सर्पजालहृदयम् घं घं च घण्टारवम् वं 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 कत वम्ब वम्ब वहनम् कारुण्य पुण्यात् परम् भं भं भङ्कत भम्ब भम्ब नयनम् ध्यायेत् शिवं शङ्करम् यावद्धूय धरा धरा धर धरा धारा धरा भूधरा यावच्चारु सुचारु चारु चमरं चामीकरं चामरम् यावत् रावण राम राम रमणं रामायणे श्रूयता तावत् भोग विभोग भोगमतुलं योगायते नित्यस यस्याग्रे द्राट द्राट द्रुट द्रुट ममलं टन्ट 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 टम् तैलं तैलं तु तैलं खुखु खुखु खुखुमं खङ्ख खङ्ख सखङ्खम् डंस डंस डुडंस डुहि चकितं भूपकं भूयनालम् ध्यायस्ते विप्रगाहे सवसति सबलः पातु वः चन्द्रचूडः गात्रं भस्मसितं सितं च हसितं हस्ते कपालं सितम् खट्वाङ्ग च सितं सितश्च वृषभः कर्णे सिते कुण्डले ध्यानशिविर गङ्गाफने सिता जटा पशुपतेश्च नद्र सितो मूर्धनि सोऽयं सर्वसितो ददातु विभवम् पापक्षयं सर्वदा श्री शिव ध्यानम् शिव ध्यानम् ॐ डिं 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 कत डिम्ब डिम्ब डमरु पाणौ सदा यस्य वै फुं फुं फुंकत सर्पजालहृदयम् घं घं च घण्टारवम् वं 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 कत वम्ब वम्ब वहनम् कारुण्य पुण्यात् परम् भं भं भङ्कत भम्ब भम्ब नयनम् ध्यायेत् शिवं शङ्करम् यावद्धूय धरा धरा धर धरा धारा धरा भूधरा यावच्चारु सुचारु चारु चमरं चामीकरं चामरम् यावत् रावण राम राम रमणं रामायणे श्रूयता तावत् भोग विभोग भोगमतुलं योगायते नित्यस यस्याग्रे द्राट द्राट द्रुट द्रुट ममलं टन्ट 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 टम् तैलं तैलं तु तैलं खुखु खुखु खुखुमं खङ्ख खङ्ख सखङ्खम् डंस डंस डुडंस डुहि चकितं भूपकं भूयनालम्
ध्यायस्ते विप्रगाहे सवसति सबलः पातु वः चन्द्रचूडः गात्रं भस्मसितं सितं च हसितं हस्ते कपालं सितम् खट्वाङ्ग च सितं सितश्च वृषभः कर्णे सिते कुण्डले ध्यानशिविर गङ्गाफने सिता जटा पशुपतेश्च नद्र सितो मूर्धनि सोऽयं सर्वसितो ददातु विभवम् पापक्षयं सर्वदा श्री शिव ध्यानम् शिव ध्यानम् ॐ डिं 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 कत डिम्ब डिम्ब डमरु पाणौ सदा यस्य वै फुं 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 कत सर्पजाल हृदयम् घं घं च घण्टारवम् वं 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 कत वम्ब वम्ब वहनम् कारुण्य पुण्यात् परम् भं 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 कत भम्ब भम्ब नयनम् ध्यायेत् शिवं शङ्करम् यावद्धोय धरा धरा धर धरा धारा धरा भूधरा यावच्चारु सुचारु चारु चमरं चामीकरं चामरम् यावत् रावण राम राम रमणं रामायणे श्रूयता तावत् भोग विभोग भोगमतुलं योगायते नित्यस यस्याग्रे द्राट द्राट द्रुट द्रुट ममलं टन्ट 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 टम् तैलं तैलं तु तैलं खुखु खुखु खुखुमम् खङ्ख खङ्ख सखङ्खम् डंस डंस डुडंस डुहि चकितं भूपकं भूयनालम् ध्यायस्ते विप्रगाहे सवसति सबलः पातु वः चन्द्रचूडः गात्रं भस्मसितं सितं च हसितं हस्ते कपालं सितम् खट्वाङ्ग च सितं सितश्च वृषभः कर्णे सिते कुण्डले ध्यानशिविर गङ्गाफने सिता जटा पशुपतेश्च नद्र सितो मूर्धनि सोऽयं सर्वसितो ददातु विभवम् पापक्षयं सर्वदा श्री शिव ध्यानम् श्री शिव ध्यानम् ॐ डिं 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 कत डिम्ब डिम्ब डमरु पाणौ सदा यस्य वै फुं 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 कत सर्पजाल हृदयम् घं घं च घण्टारवम् वं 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 कत वम्ब वम्ब वहनम् कारुण्य
भं भङ्कत भम्ब भम्ब नयनम् ध्यायेत् शिवं शङ्करम् यावद्धोय धरा धरा धर धरा धारा धरा भूधरा यावच्चारु सुचारु चारु चमरं चामीकरं चामरम् यावत् रावण राम राम रमणं रामायणे श्रूयता तावत् भोग विभोग भोगमतुलं योगायते नित्यस यस्याग्रे द्राट् द्राट् द्रुट् द्रुट् ममलं टन्ट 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 टम् तैलं तैलं तु तैलं खुखु खुखु खुखुमं खङ्ख खङ्ख सखङ्खम् डंस डंस डुडंस डुहि चकितं भूपकं भूयनादम् ध्यायस्ते विप्रगाहे सवसति सबलः पातु वः चन्द्रचूडः गात्रं भस्मसितं सितं च हसितं हस्ते कपालं सितम् खट्वाङ्ग च सितं सितश्च वृषभः कर्णे सिते कुण्डले ध्यानशिविर गङ्गाफने सिता जटा पशुपतेश्च नद्र सितो मूर्धनि सोऽयं सर्वसितो ददातु विभवम् पापक्षयं सर्वदा श्री शिव ध्यानम् शिव ध्यानम् ॐ डिं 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 कत डिम्ब डिम्ब डमरु पाणौ सदा यस्य वै फुं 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 कत सर्पजाल हृदयम् घं घं च घण्टारवम् वं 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 कत वम्ब वम्ब वहनम् कारुण्य पुण्यात् परम् भं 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 कत भम्ब भम्ब नयनम् ध्यायेत् शिवं शङ्करम् यावद्धोय धरा धरा धर धरा धारा धरा भूधरा यावच्चारु सुचारु चारु चमरं चामीकरं चामरम् यावत् रावण राम राम रमणं रामायणे श्रूयता तावत् भोग विभोग भोगमतुलं योगायते नित्यस यस्याग्रे द्राट् द्राट् द्रुट् द्रुट् ममलं टन्ट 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 टम् तैलं तैलं तु तैलं खुखु खुखु खुखुमं खङ्ख खङ्ख सखङ्खम् डंस डंस डुडंस डुहि चकितं भूपकं भूयनादम् ध्यायस्ते विप्रगाहे सवसति सबलः पातु वः चन्द्रचूडः गात्रं भस्मसितं सितं च हसितं हस्ते कपालं सितम् खट्वाङ्ग च सितं सितश्च वृषभः कर्णे सिते कुण्डले ध्यान
नेसिता जटा पशुपतेश्च नद्रसितो मूर्धनि सोऽयं सर्वसितो ददातु विभवम् पापक्षयं सर्वदा शिव ध्यानम् श्री शिव ध्यानम् ॐ डिं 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 कत डिम्ब डिम्ब डमरु पाणौ सदा यस्य वै फुं फुं कत सर्पजाल हृदयम् घं घं च घण्टारवम् वं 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 कत वम्ब वम्ब वहनम् कारुण्य पुण्यात् परम् भं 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 कत भम्ब भम्ब नयनम् ध्यायेत् शिवं शङ्करम् यावत्तोय धरा धरा धर धरा धारा धरा भूधरा यावच्चारु सुचारु चारु चमरं चामीकरं चामरम् यावत् रावण राम राम रमणं रामायणे श्रूयता तावत् भोग विभोग भोगमतुलं योगायते नित्यस यस्याग्रे द्राट् द्राट् द्रुट् द्रुट् ममलं टन्ट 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 टम् तैलं तैलं तु तैलं खुखु खुखु खुखुमम् खङ्ख खङ्ख सखङ्खम् डंस डंस डुडंस डुहि चकितं भूपकं भूयनालम् ध्यायस्ते विप्रगाहे सवसति सबलः पातु वः चन्द्रचूडः गात्रं भस्मसितं सितं च हसितं हस्ते कपालं सितम् खट्वाङ्ग च सितं सितश्च वृषभः कर्णे सिते कुण्डले ध्यानशिविर गङ्गाफले सिता जटा पशुपतेश्च नद्रसितो मूर्धनि सोऽयं सर्वसितो ददातु विभवम् पापक्षयं सर्वदा श्री शिव ध्यानम् श्री शिव ध्यानम् ॐ डिं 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 कत डिम्ब डिम्ब डमरु पाणौ सदा यस्य वै फुं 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 कत सर्पजाल हृदयम् घं घं च घण्टारवम् वं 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 कत वम्ब वम्ब वहनम् कारुण्य पुण्यात् परम् भं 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 कत भम्ब भम्ब नयनम् ध्यायेत् शिवं शङ्करम् यावत्तोय धरा धरा धर धरा धारा धरा भूधरा यावच्चारु सुचारु चारु चमरं चामीकरं चामरम् यावत् रावण
यस्याग्रे द्राट् द्राट् द्रुट् द्रुट् ममलं टण्ट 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 टम् तैलं तैलं तु तैलं खुखु खुखु खुखुमम् खङ्ख खङ्ख सखङ्खम् डंस डंस डुडंस डुहि चकितं भूपकं भूयनालम् ध्यायस्ते विप्रगाहे सवसति सबलः पातु वः चन्द्रचूडः गात्रं भस्मसितं सितं च हसितं हस्ते कपालं सितम् खट्वाङ्ग च सितं सितश्च वृषभः कर्णे सिते कुण्डले ध्यानशिविर गङ्गाफने सिता जटा पशुपतेश्च नद्र सितो मूर्धनि सोऽयं सर्वसितो ददातु विभवम् पापक्षयं सर्वदा।